আজকের কাহিনী হিকে আন্ধি, এক আন্ধি মহিলা কি কাহিনী হে। দেও নগো দুটা এসন শাড়া পায় রহ। দরজাকের পর্দাটা উঘরায়কন দেখলঁ তো উহে রহে। বাহিরেক গেটটা লাগল রহে। ছিটকিনিটা খুলেক তেহেঁ লুলুথুলু হত রহে। মনতুক নি পাওয়াত রহে। উদিনও দেইখ রহঁ ওকে। আইজগাই নজর গপচায়কে দেখলঁ। বেচারাঙ্গি দুয়ো আঁইখকের আঁধি রহে। ছিটকিনিটা টমড়িকে নি পাওয়াত রহে। ময় বাবুক মায়কে হাঁকালঁ। শাক কাটত রহে উ। বধয় ভাত বরকত রহে চুল্হা উপরে। সে তেহেঁ কান নি করলক। থইলা চঙরলঁ তো ২ টাকাহি একটা সিকা বাহারালক। বাহিরেক গেট পাশ গেলঁ আর চুপেই সিকাটা ওকর চেপের ওপর জরমনিয়ামকের ডোভাটায় ঠাঁ লেখ গিরায়কন ওকর নাম পুছলঁ। উ কহলক, হামাকে লোক আঁধি কহে ডাকেন, মতলব হামকো লোগ আঁধি বোলকে বুলাতা হে। এতনাটা কইকন ঠেঙা ঠোকত ঠোকত উ ডহরটাকে ধরলক আর আভাসেই চইল গেলক। ময় কুর্সিটায় বইস গেলঁ আর মনে মনে উ দিনকের শুনল কাথাক খিদিনিধি করে লাগলঁ। पहले का कोई बात उसको सोचने लगा। টলাপাড়াকের বেটিছুয়াক মুহ লেক কাথাটা গোটাই চাউচাউ হয়ে যায় রহে। উদিন আঁধি বুন্ডুকের মসিবাড়ি মন্দিরে নিদায় রহে। হুয়াঁ কেউ হলে বইসে পারে, আরাম করে পারে, ভগবানকের ভজন কীর্তন করে পারে। ঝুমুর ভাদর আর রাইতে আরাম লেক নিদায় পারে। ট্রাক ড্রাইভরকের তো ইটা আড্ডা রহে। লাইন হোটেলেক পি খায়কন রাইত গাঁওয়ায়কটা কেকরো মানা নি রহে। কা পাতা রহে আঁধিকে যে মন্দির মাহান ভুকল কুকুর নিদায়নলা। ভুকল কুকুরগিলা নিশাকের ঝোঁক মাহান ওকে ঝাঁপটি রহেঁ আর মনেক মতো নইচকন লুটপাট গেদরা ছেদরা কইর দে রহেঁ। বেচারাঙ্গি নাহু ফোরচাতকেই মতলব সুবহ না হোতে হি নাহু ফোরচাতকেই কোনোরকম রায়সাকের মায়কে উঠালক উঠায় রহে। রায়সাকের মায় ওকে পিঁধেক লুগাফাটা দে রহে। আঁধি ভুকরি ভুকরি কাঁদত রহে। টলাপাড়াক বেটিছুয়া ওকে চাইরো দিঘায় ঘেইর রাইক রহেন। কাঁদনা শুইনকে বাবুক মায়ও যায় রহে। বিহানে মোর চা খায়েক আদত রহে। দেরি দেইখকে ময় বাবুক মায়কে পিছা করলঁ। তো দেখলঁ একটা বেটিছুয়া একটা হাতে ঠেঙা আর দোসর হাতে জরমনিয়াকের একটা চেপের ওপর ডুভা ধইরখন কাঁদত রহে। পগইল গেলক। আঁইখ ডবডবায় গেলক। বেটিছুয়াগিলা কানে কানে সটায়কন কা গিলা ফুসফুসাত রহেঁ। ময় সঠিয়ায়কে ঘুইর আলঁ। মোর পেছু পেছুয়ে বাবুক মায়ও। বাবুক মায় মোকে চা বনায়কে দেলক আর উ বেটিছুয়াটাক বৃত্তান্ত কই দে লাগলক। ময় অবাক হয়কন শুনতে রহলঁ। ওকর উপর মনে মনে দয়া আর বেদনা ভাব জাইগ উঠলক। ওকর বারে বিশেষ জানেক মোর মনে ইছা রহে। মন্তুক উদিন ওকে কোনো পুছেক সাহাস নি হলক। ময় বাবুক মায়কে কহলঁ, যা বেচারাঙ্গিকে আন, কোনো খায়েক পিয়েক দে। হায় হায় কতনা চিরাচত কইর হবয় ওকে। বাহ রে লোক, বাহ রে মানুষ কের বিবেক, বাহ রে সমাজ, মানুষ আর কুকুর মাহান বাবুক মায়ে মোর অন্তর্মনটাকে ভাঁইব রহে। মুড়ে ঘুটকা লেকন উ হুয়ায় চইল আলক। बेटिछुआ भीड़ सिराय रहे। सोब अपन-अपन घर जाय रहय। आँधी नी रहे। रामशा केर माय कहलक। आँधी खालक-पीलक आर चइल गेलक। बाबूक माय मोके आयके कइ देलक। ओकर घुरि आएक आसरामे मय दिन गनैत रहलहुँ। महीना बीत गेलक, आँधी नी घुरलक। गाँव आर टोला-पाड़ाक आँधी केर चर्चा एखनो नी सिराय रहे। मोर मनेक भीतर त दियो आँइख केर आँधी, ओकर पिन्हल मैला साड़ी, ना साया ना जाकिट, एकटा हाथे ठेंगा आर दोसर हाथे चेपरेपो जरमुनिया केर डुभा, मंतूक कादर देहि केर प्रतिरूप अनबरत उपुल-डुपुल हत रहे। सेटाय मोर जीव दुखात रहे। कुर्सीटाय बइसके थल नी पात रहों कि बाबूक माय एकटा गिलासे चा आइनकन कहलक, "लेवा चा खाय लेवा।" मय फूंकि-फूंकिकन चा केर चुस्की लेत रहों कि सुने पालौं, "देउ न गो दुटा।" परदाटा उघरायके देखलौं त अहे रहे। मंतूक आइज ओकर माहान परिवर्तन रहे। नवा साड़ी, साया, जाकिट आर कोंकोई आरसी करल माहान ओकर गादर देहि चमचमात रहे। चेपरेपो जरमुनिया डुभा टाक बदल आइज हाथे इस्टील केर झकझकिया डुभा रहे। मय बहरायके गेट केर छिटकिनी टा खोइल के कहलौं, "ए आँधी, आव भीतरे आव।" आँधी गेट केर भीतर समालक। समायके बइस गेलक। मय बाबूक माय के हँकलौं आर कहलौं, "देख आँधी आया है, कोनो खाएक दे।" बाबूक माय दुइटा धड़पा पीठा बहरायकन ओकर इस्टील डुभाटाय राइख देलक आर पुछलक, "ई जे झकझकिया डुभा कहाँ किनलें?" आँधी कहलक, "ईटा एकटा ट्रक ड्राइवर दियेछे।" मतलब ये एक ट्रक ड्राइवर ने दिया है। बाबूक माय फेर पुछलक, "ई जे नवा-नवा साड़ी साया जाकिट?" आँधी ऊपर बाटे ताइककन आँइख गिलाके लेपे-लेपे करलक आर कोनो जवाब नी देलक। उ एकटा धड़पा पीठा डुभाटालेक टमड़ी उठालक आर खाय लागलक। मय बाबूक माय के कहलौं, "जा रचुकतियनों दे दे।" बाबूक माय रचुकतियन बहराय देलक आर एकटा छिपा माहान एक छिपा पानि। आँधी ढेकार देकन कहलक, "एक टुकु बइसि लिबो।" मतलब थोड़ा सा बैठ लेती हूँ। बाबूक माय भीतर समाय रहे। मय कुर्सीटाय बइसकन चुपचाप ओके टुकुर-टुकुर देखत रहों। उ केकरो साड़ा ना पायकन कोनो भादरिया गीत सुर-सुर गुदगुदात रहे। ओकर गीतटाय स्पस्टो नी बुझात रहे। मंतूक सुर टाय कोनो गहिर-गम्भीर बेदना आर टीस रहे। सेटाक टाने सहजेई मय ओके पुछलौं, "ए आँधी, तोर गाँव कहाँ?" "ईचागढ़ हमार गाँव। बाप घर आर ससुर घर ओथाई।" मतलब बाप का घर और ससुराल वहीं है। आँधी कहलक। एक त आँधी आर घर-दुआर रहतके तोर ऐसन स्थिति का कारने? मय फेर पुछलौं। "कइजे हमार घर-दुआर? कहाँ मेरा घर দুয়ার হ্যায়। ছোট খনেই মা-বাপ আমাকে বিহা দিয়ে মরিয়ে গেলেন, আর শ্বশুর ঘরও ছাড়িয়া দিলেন। मतलब बचपन में ही माँ बाप मेरी शादी कर दिया और ससुराल वाले भी छोड़ दिए। बचपन में ही माँ बाप मेरे शादी करवा दिए और ससुराल वाले भी छोड़ दिए। আমি তো এখন ঘরের না ঘাটের। मैं अभी ना घर का ना घाट का। ঘাটেক পাথর বুকে লিয়ে ঘুইরে বুলছি। घोर कष्ट का पत्थर छाती में लेके घूम रही हूँ, कहने का मतलब। এতনাটা কইকে एकटा आँखि लेक एक टिपका लोर ओकर छातिए टपकि गेलैक। তোর শ্বশুর ঘরের লোক তোকে কাহে ছাড়ল আঁধি? কি করব ভগবান আমাকে ছাইলা পুইলা নাই দিল, বাঁঝি কহে ছাড়িয়ে দিলেন। मतलब क्या बोलूँ, भगवान मुझे मतलब बच्चा नहीं दिया तो ससुराल वाले हमको बांझ बोल के छोड़ दिया। আঁধিকের দোসর আঁইখটা লোর আর এক টিপকা লোর ওকর ছাতিয়ে টপকि গেলক। তোর শ্বশুর ঘরে কে কে আহয়? सास আছে, ससुर আছে, पुरुष আছে। सास है, ससुर है और पुरुष है, मतलब उसका पति है। का नाम है के? का नाम है के तोर ससुर और पुरुष के? কে বলে ससुर और पुरुषेर नाम নাই ভালো। मतलब लोग बोलते हैं कि ससुर और पति का नाम नहीं लेना चाहिए। का काम करेला तोर ससुर और पुरुष? हमार ससुर लोकेर माटी काटे। मतलब मेरा ससुर दूसरों का क्या कहते हैं, माटी काटता है। सास माटी बहे, मतलब सास माटी ढोती है। हमार पुरुष মাহাতো ঘরে বাগালি করে, আমি সব দিনে भीख मांगे खाई। और मेरा जो पति है महतो का घर में बगाली करती है और मैं भीख मांग के खाती हूँ। সব একসঙ্গেই থাকি আর থাকতি। सब एक संगे खाती और थाकती, मतलब सब कोई एक साथ रहते थे और खाते थे। বিহা হওয়া 10 বছর লোক আমি সন্তানের মুখ नहीं देखली। शादी होने के 10 बছর बाद भी मुझे संतान का मुख नहीं देखने को मिला। সেই কারণে আমার सास ससुर আমার পুরুষ আমাকে কলঙ্কিনী কহে মারিয়ে পিটিয়ে ঘর বাহির করিয়ে দিলেন। इसी कारण मुझे कलंकिनी बोल के मेरे सास ससुर मुझे घर से पीट के बाहर निकाल दिया। এতনাটা কইকন আঁধিকের বক্তা সিরাই গেলক। মোর ঘেঁচা টাও রুধন হয়ে যায় রহে। মই ওকে আর কোনো পুছেক নি পারলম। आँधियो are कोनो कहे की स्थिति महान नी रहलक। आपन डुभा are ठेंगा उठाय के ठोकत ठोकत बाहिर बहरालक are डहर धइर के चइल गेलक। एकर পরে আঁধি সঙ্গে অনেক দিন দেখা নি হলক। कहाँ गेलक, का खालक, का पीलक, कहाँ निदालक, অনেক রকমকের সওয়াল মোর অন্তরে মাঝে মাঝে উঠতক আর মেট যাতক। ই সওয়াল গিলা মোর অন্তরকে টিসটিসা করত রহে। একদিন। गाँव महन ओकर चरचा फेर उइठ रहे। मंए सुइन रहों आंधी कोनो टरक डराइबर केर सहाराए पाएकोन रांची केर कचहरी परिसर पहुंची रहे आर ओहे आसे-पासे ठाकुरबाड़ी मंदिर माहन राएत काटत रहे। दिन केर तो हाथ पसारे के ओकर रोज धंधा रहे। संजोग माहन एक दिन मंए कचहरी परिसरे बाटे रेक्सा चाएप कोन पार होत रहों, देखे पालों आंधी के। बेचारांगी फुटपाथ माहन एकटा गाछ फेड़े बोइस रहे कोनो पाएक आसराए। मंए रेक्सा ठड़ुआए करालों, रेक्सा बाला चइल गेलक। एक धारे ठड़ुआए कोन ओके देरी लेक मंए आंधी केई देखत रहों। ओकर पिंधना ओढ़ना तो कोनो परिबरतन नी रहे, ओहे साड़ी साया जाकिट पिंधल रहे जेटा मंए देइख रहों। मनतुक सेगीलाउ एखन मइला के कइरठा होए जाए रहे। बोधोए पिंधल लुगाटाई ओकर राएत केर बिछना आर कांपकांपी जाड़ केर ओढ़ना रहे। ओकर पास ले केहू पार होतंए तो डोभाटा उपर कइर के कहतक, "देव न गो आंधी के दुटा।" केहू-केहू चाएर आट आना डोभाटाए फेंक देत रहें। साहेब रकम लोग गिला तो ओकर बाटे देखबो नी करत रहें। मनतुक मोके एसन बुझात रहे जे आंधी के देखते रहबों आर देखते रहों। देखते-देखते केई एकटा लोक आए रहे। एकाएक केहू चइल के आए रहें केहू रेक्साए माहन। ओमन आंधी के ठोंगा माहन कोनो खाएक आइन दे रहें। ओकर संग कोनो कथा कइकन ओमन चइल गेलें। आंधी केर मोहड़ा माहन एखन मुसकान रहे, ओकर एकोटा आंएख लेक लोर नी टपकत रहे। एकोटा ठोंगा के डोभाटाए उझली रहे। साहस कइर के मंए ओकर पास जाए रहों। जीनिस के ढेरी होए जाए रहे। देइख के मोए खुसी होलों। आंधी आसापती रहे। माए बनेक दिन नचकाए रहे समाज केर कलंकटा घुचेक मियाद पहुँची रहे। मंए आंधी के कोनो पूछे खोझत रहों कि आंधी उठिंटा लेक उइठ कन ठेंगा ठोकते-ठोकते चइल रहे। मंए ओकर पेछु-पेछुए चइल रहों। ऊ ठाकुरबाड़ी ढुइक कन एकटा कोनाए चुपचाप बइस रहे। भादरी महिना केर अस्टमी दिन रहे। ठाकुर जनम केर दिन रहे। ठाकुर भक्त उपासिन भेटछुआ ठाकुर जनम केर उत्सव मनात रहें। भजन कीर्तन आर आरती होत रहे। एहे समये मंदिर केर कोना माहन आंधी केर परसव बेदना उइठ रहे। ऊ अछड़ाए-कछड़ाए होत रहे। मोके दियोटा दिरिस देखेक मौका लाइग रहे। एक बाटे शांत दोसर बाटे करुण। मोर अंतर माहन बीभत्स केर सृष्टि होए रहे। सेटा बेसी खिन नी रहलक। आंधी एकटा बेटाके जनम दे रहे। उपासिन भेटिछुआ केर भीड़ आंधी बाटे लाइग रहे। मंए आंधी आर ओकर बेटा के देखे नी पात रहों। मनतुक सुने पाए रहों केहू ओके पूछत रहे, "ए आंधी, ई छुआ टाकर बाप के हेके? कहाँ अहे?" आँधी कहत रहे, "की कहिब? যদি কহিতে গেলি তো বাপগিলাই মাছ খাবেক। না কহিত মায়। লোককে যদি আমার বিষয়ে পাতা হয়ে হলে কোনো গরিব আর অসহায়ের উপর ঘৃণা হবেক। আমার মতন অসহায়ের উপরে কেউ কোনো দিন বিশ্বাস করিবেক নাই।" आँधी फेइर अटकि-अटकि কই রহে, "কে হতে পারে ইয়ার বাপ? রেকশাচালাওয়া, ধুতিওয়ালা, লুঙ্গিওয়ালা, টুপিওয়ালা, দাড়িওয়ালা, মোছওয়ালা ইয়া নির্মুচওয়া কেউ হবেক?" कहत-कहतकेँ ओकर निनास सटकि गेलैक। मंदिर केर वातावरण शांत होय गेलैक। কেউ একটা ধনীমান পুত্রহীন দয়ালু মানুষ আয় রহে। ও স্নেহভাবে বালকছুয়াটাকে আপন বেটা রকম কোরা মাহান উঠালক আর কার মাহান বইসকে চইল গেলক। লোক দেখতে রই গেল। মায় सोचै लागल, आँधी पुत्र त जनम देलक, मन्तुक पुत्र केर सुख नि पाओलक। যাই হউক, ও रूढ़िवादी समाज केर कलंक टाके त मेटाय पारलक।